तो हेलो स्टूडेंट्स पिला माने केमिति अछ देखो पिला माने समस्त भले थबो तो चलंतु आज डिस्कशन करिबा कोन द्वितीय समाप्ति सूचक मान निर्धारण 2026 श्रेणी होची अष्टम विषय होची कोन भूगोल बा ज्योग्राफी तमरो को दिन अछि आसंता काली अछि आसंता काली बा जो एग्जाम बा हमर तारीख केते 12 मार्च 2026 तो संपूर्ण रियल प्रश्नपत्र रहुची भिडियोटी को पिला माने शेष पर्यंत देखिबो 100% पिला माने रियल क्वेश्चन पेपर भिडियोटी को शेष पर्यंत देखो परीक्षा पूर्व खाता पेन धरिकी प्रैक्टिस कर देकी जाइथा पिला माने बुझी पाइले ना बुझी पाइलोनी आउ पिला माने भिडियोटी को शेष पर्यंत देखियो अधारु कहीं स्किप करके जीवनी देखो श्रेणी अष्टम विषय होची भूगोल तो माने परीक्षा देलोनी शिक्षार्थी नाम रोल नंबर यार तुम सब जानिचो या तुम सब निजे फिलअप करियो तुम निरीक्षर जे से सिग्नेचर मारिए तो चलो तापर क्वेश्चन आंसर डायरेक्ट आम प्रश्न पत्र को जीवा प्रश्नपत्र को जीवा देखो पिला माने आगो शॉर्ट क्वेश्चन पड़े तुम समस्त जानछो एठे शॉर्ट क्वेश्चन एमसीक्यू बदले तुमर पड़छि कोन डैश पूरण पड़छि शून्य स्थान पूरण करछि आमे शून्य स्थान पूरण करदबा भूगोल पिला माने भूगोल होछि पूरा इजी टेंशन नियनि परीक्षा को पूरा फ्री माइंड रे जीवो बुझिगल ना बुझिगल परीक्षा को पूरा फ्री माइंड हो पिला 2 सेकंड गोटे कथा कह दउछि पिला ने चैनल को सब्सक्राइब करनो ने सब्सक्राइब करनो आज ही सब्सक्राइब कर दो आज ही सब्सक्राइब करके ऑल नोटिफिकेशन रे क्लिक कर दो सब्सक्राइब गोटे कला कलर रे लिखा होछि सब्सक्राइब बटन हे कला कलर सब्सक्राइब को क्लिक कर देले से धला कलर हे जिवो तापर गोटे ऑल नोटिफिकेशन बटन रे क्लिक कर देले कारण तमे यदि सब्सक्राइब न करे तबर हलानो कारण जो पिला माने सब्सक्राइब करूछुंदी तांकर सुविधा तांका पाखु क्वेश्चन पळे सेमाने देखि तांका एग्जाम रे भलो करिए पिला ने बुझि पाइले ना बुझि पाइलोनी वीडियो को शेष पर्यंत देखो गुरुत्वपूर्ण कथा गोटे कहियार अछि देखो देछि प्रथम क्वेश्चन जो सबल गुडी शीघ्र भरण हो पारे से गुडी कौन कहे नवीकरण योग्य संबल जो भरण न हो पारे कौन नवीकरण योग्य बढ़िया बढ़िया इजी इजी क्वेश्चन पड़ी ओडिशार केउ नदी अववाहिकार खनिज तैल क्षेत्र थिबार संधान मिली जाने केउटी महानदी अववाहिकार 3 नंबर क्वेश्चन कौन देछि ओडिशा रे हेउतिया स्थानांतरित कृषि को कौन कहया पोडु चाष आमे कहूचे पोडु चाष कहया सब आर से पिला माने एठी राइट डाउन हो जाई छी लिखि देछि पोडु चाष पिला रे ब्राजील रे कोन कहया रोका रोका तापर पोनो मेरा सब तो जानि थबो तो देखो भारतर प्रथम आधुनिक कार्पास बयन शिल्प केउठारे प्रतिष्ठा करा जाइथिला यानी केउठी हम राम मुंबई रे प्रतिष्ठा हिला तो देखो 5 नंबर कोन देछि सर्वाधिक जनबहुल महादेश भाबे रे किए परिचित यानी किए परिचित एशिया हमर परिचित एशिया भारतटा केउ महादेश रे अछि एशिया महादेश अछि बुझिपारे ना बुझिपारे पिला माने केवल परीक्षा एग्जाम पिला माने किछि सोर्स रो समाधान एग्जाम देई कामे लगैले होछि समाधान पिला माने बुझिपारे ना बुझिपारे वीडियो को शेष पर्यंत देखो अधारु के स्किप करनी तो देछि पवन गोटे केउ प्रकार संबल पवन केउ प्रकार संबल पिला माने सर्वव्यापी सबुठारे अपन पवन मिलुछि तो देखो देछि पृथ्वी रो प्रथम जल विद्युत विकासकारी देश रो ना कोन पिला माने मन रखियो नॉर्वे कोन नॉर्वे नॉर्वे होछि फर्स्ट कोन प्रथम जल विद्युत विकासकारी माने जल विद्युत माने बहुल भाव रे एठी उत्पादन होछि जल रु माने वाटर रु करंट से उत्पादन करुछंती तापर देखो 8 नंबर कौन देछि 8 नंबर पिला ने क्वेश्चन देछि दक्षिण अफ्रिका रे वास करथि निग्रो मानकर मुख्य खाद्य शस्य कोन पिला ने मन रखे तांको मुख्य खाद्य शस्य कोन बा तांको प्राइमरी बा प्रधान खाद्य शस्य कोन मक्का मक्का होछि तांको प्रधान खाद्य शस्य तापर पिला माने स्पीड हे जाउछि कि पिला माने स्पीड हे गलो तमरो भलो कारण तमे माने संगे संगे तमरो टाइम लेट हबनी तो देखो तापर 9 नंबर क्वेश्चन दिया छि तुम विद्यालय रे मध्याह्न भोजन रे खाउथिबा सोयाबीन केउ प्रकार रो शिल्पर उत्पादन पिलाने केउ प्रकार कृषि भित्तिक शिल्प हमर कोन कृषि भित्तिक शिल्प रु सोयाबीन उत्पादन होउजी तापर देखो देछि 10 नंबर तुम विचार रे केउ कथाटी ठीक पिलाने केउ कथाटी ठीक पूरा खबर कागज अदरकारी ना सबु संबल केवल मनीष पई संबल मन इच्छा व्यवहार कर प्रति बुंदा पानी ही मूल्यवान पिलाने कोन तुमको लागुची प्रति बुंदा पानी ही मूल्यवान तेणु करी कोन एटा ठीक अछि प्रति बुंदा पानी ही मूल्यवान घन बटा ठीक अछि तापर पिलाने नेक्स्ट नंबर कोन देछि 11 नंबर क्वेश्चन 11 नंबर क्वेश्चन कौन देछि पिला रे तुम परिवार रे हित तुम परिवेश रो हित साधन पाई निम्नोक्त कार्य मध्यरु केउ गुडी को अधिक पसंद करिवो निज जन्मदिन रे गछ लगाइबो निज घरे पक्षी पाई कृत्रिम बसर व्यवस्था करिवो जाळेनी भाबे काठर अधिक व्यवहार करिवो वन्य प्राणी शिकार विरोध रे अन्य को बुझाइबा पिलाने कोन कोन हबो आई आउ आई भी हबो आई आउ आई भी पिलाने आई आउ आई भी कोउठी देछि देखि दबा आई आउ आई भी पिलाने देखो आई डबल आई भी देछि आई आउ आई भी किछि देनि डबल आई पिलाने कोन पक्षी मानक पई कृत्रिम बसा मध्य करिवा आवश्यक तो पिलाने कोउटा ठीक है जो आई डबल आई आउ आई डबल आई आउ आई भी पिलाने पक्षी को पई काहे कृत्रिम बसा आवश्यक करिया आवश्यक कारण जो जंगल क्षय हलाडी पक्षी पक्षी पशु पक्षी मानकर बा पक्षी मानकर बसा सब भांगी भांगी जाउची तण कोइ पिलाने कोन हे जो ग नंबरटा पिलाने तमरो ठीक हे जो तापर देखिदवा नेक्स्ट क्वेश्चन कोन देछि एही चित्र रे देखि तुमे
କେଉଁ ରାଜ୍ୟର କୃଷି କଥା ତମ ମନକୁ ଆଉଛି? ପିଲାମାନେ ଦେଖ ଏଇଠି ସବୁ ଚାହା ତୋଳୁଛନ୍ତି। କଣ ତୋଳୁଛନ୍ତି? ଚାହା ତୋଳୁଛନ୍ତି। ପଛ ପଛ ଗୋଟେ ବାଲ୍ଟି ଭଳିଆ ବାଉଁଶରେ ବାଉଁଶ ବ୍ୟବହାର କରି ଗୋଟେ ବାଲ୍ଟି ଭଳିଆ କରିଛନ୍ତି। ଚାହା ପତ୍ର ସେଠି ସଂଗ୍ରହ କରିକି ରଖୁଛନ୍ତି। ପିଲାମାନେ କେଉଁ ରାଜ୍ୟ? ଆସାମ। ଆସାମରେ ମୁଖ୍ୟ ଚାହା ଉତ୍ପାଦନ ହୁଏ ଜାଣିଥବ। ଆସାମ। ତେଣୁକରି କଣ ଆସାମ କଥା ଆମର ମନେ ପଡିଯାଉଛି। ତାପରେ ଦେଖ 13 ନମ୍ବର ଦେଖିବା। 13 ନମ୍ବର ପିଲାମାନେ କଣ ଦେଇଛି? ପ୍ରଥମ ଯୋଡି ସହିତ ଯଦି ଦ୍ୱିତୀୟ ସମ୍ପର୍କ, ତୃତୀୟ ସହିତ ଚତୁର୍ଥର କଣ ସମ୍ପର୍କ ଅଛି ଆମ୍ଭେମାନେ ଦେଖିବା। ପିଲାମାନେ ପ୍ରଶ୍ନ ସହିତ ଉତ୍ତର କ୍ଲିୟର କର ଡିସ୍କସନ ହଉଛି। ପିଲାମାନେ ଚ୍ୟାନେଲକୁ ଟିକେ ନୂଆ ଆସିଥିଲେ ଦୟାକରି ସବସ୍କ୍ରାଇବ କରିଦିଅ। ଦେଖ ମୃତ୍ତିକା ହଉଛି ଅଜୈବ ସମ୍ବଳ, ସେଭଳି ଉଦ୍ଭିଦ କଣ ଜୈବ ସମ୍ବଳ। ତାପରେ ଓଡିଶା ହଉଛି ଶିମିଳିପାଳ। କର୍ଣ୍ଣାଟକରେ କଣ? ବାନ୍ଦିପୁର। ଓଡିଶାର ଶିମିଳିପାଳ ଜାଣିଛେ ବାଘ ଅଭୟାରଣ୍ୟ। କର୍ଣ୍ଣାଟକର କଣ? ବାନ୍ଦିପୁର। ବୃଷ୍ଟିପାତ ହଉଛି କୃଷି ପଦ୍ଧତିର ନିବେଶ। ଜଳସେଚନ ହଉଛି କଣ? କୃଷି ପଦ୍ଧତିର ଗୋଟେ ପ୍ରକ୍ରିୟା ବା ପ୍ରୋସେସ। ତାପରେ ଦେଖ ଦେଇଛି ଘଣ୍ଟା ତିଆରି କ୍ଷୁଦ୍ର ଶିଳ୍ପ, ଭାରି ଯନ୍ତ୍ରପାତି ତିଆରି ବୃହତ ଶିଳ୍ପ, ବଡ ଶିଳ୍ପ, ଛୋଟ ଶିଳ୍ପ ଏଇଟା, ବଡ ଶିଳ୍ପ ଏଇଟା। ତା ଦେଖ 17 ନମ୍ବର ଦେଇଛି ସମତଳ ଅଞ୍ଚଳ ଜନବହୁଳ, ମରୁ ଅଞ୍ଚଳ କଣ? ଜନ ବିରଳ। ସମତଳ ଅଞ୍ଚଳରେ ଅଧିକା ଲୋକ ରହିବେ କୃଷି ଉପରେ ନିର୍ଭର କରିକି। ଆଉ ମରୁ ଅଞ୍ଚଳରେ କିଏ? ଅଧିକ ଲୋକ ରହିବେ। ତାପରେ ନେକ୍ସଟ କୋଶ୍ଚିନ ପିଲାମାନେ ଦେଖିଦବା। ପିଲାମାନେ ନେକ୍ସଟ କୋଶ୍ଚିନ ଆମର କଣ ଦିଆଯାଇଛି? ସଂକ୍ଷିପ୍ତ ଟିପ୍ପଣୀ ବା ତା ବିଷୟରେ କିଛି ଧାଡି ଲେଖିବ। ପ୍ୟାଟେଣ୍ଟ କଣ? ପିଲାମାନେ ପ୍ୟାଟେଣ୍ଟ ତମ ଫାଷ୍ଟ ବିଷୟ ସମ୍ବଳର ଡାହାଣ କରରେ ଲେଖା ହେଇଥିଲା। କଣ? କୌଣସି ପରିକଳ୍ପନା ଉଦ୍ଭାବନ ଉପରେ ପୂର୍ଣ୍ଣ ଅଧିକାର ଆଣିକି ତାକୁ କଣ କହିବା? ପ୍ୟାଟେଣ୍ଟ କହିବା। ପ୍ୟାଟେଣ୍ଟ କଣ? ଏହା କୌଣସି ଦ୍ରବ୍ୟକୁ କଣ କରେ? ମୂଲ୍ୟଯୁକ୍ତ କରେ। ପୂର୍ଣ୍ଣ ଅଧିକାର ଆଣିବ। ମନେକର ମୋର ଏଇ ଦ୍ରବ୍ୟଟା ମୁଁ ନିଜେ କହିବି ଏଇଟା ମୋ ଦ୍ରବ୍ୟ। ତାପରେ ଜଳଚକ୍ର କଣ ଦେଖିବା? ପିଲାମାନେ ଜଳଚକ୍ର କଣ? ଜଳସାଗର ଦୃଷ୍ଟିରୁ ବାୟୁମଣ୍ଡଳରୁ ଯୋଉ ପ୍ରକ୍ରିୟାରେ ଜଳ ଯାଉଛି ତାକୁ କଣ କହିବା? ଜଳଚକ୍ର। ବାୟୁମଣ୍ଡଳ ଭୂପୃଷ୍ଠରୁ ପୁନର୍ବାର ସାଗରରେ ମିଶିକି ପୁଣି ଚକ୍ରାକାର ପ୍ରକ୍ରିୟା ଯୋଉ ହଉଛି ତାକୁ ଆମେ କଣ କହିବା? ଜଳଚକ୍ର କହିବା। ତାପରେ ନେକ୍ସଟ କୋଶ୍ଚିନ ଦେଖିଦବା। କୃଷି ଉନ୍ନୟନ କଣ? ପିଲାମାନେ କୃଷି ଉନ୍ନୟନ କଣ? ଏଗ୍ରିକଲଚରରେ କେମିତି ଡେଭଲପ ହଉଛି ଆମର? ସମତଳ ଜମି ଜଙ୍ଗଲର ବ୍ୟବହାର ଦ୍ଵାରା ସମତଳ ଜମି ଜଳ ଓ ଜଙ୍ଗଲ ବ୍ୟବହାର ଅଧିକ ଖାଦ୍ୟ ଶସ୍ୟ ଉତ୍ପାଦନ ପ୍ରକ୍ରିୟା କରିବା, ଜମିର ଆକାର ବୃଦ୍ଧି, ଜଳସେଚନ, ଉନ୍ନତି କୃଷି ଯନ୍ତ୍ରପାତି ଓ ଉନ୍ନତ ମାନର ବିହନର ବ୍ୟବସ୍ଥା କଲେ କୃଷି ଉନ୍ନୟନ ହବ ବା ଏଗ୍ରିକଲଚରରେ ଡେଭଲପମେଣ୍ଟ ଆମର ହବ। ତାପରେ ନେକ୍ସଟ କୋଶ୍ଚିନ ଦେଖିବା। କାହାକୁ କୁହାଯାଏ ଭାରତର ମାଞ୍ଚେଷ୍ଟର? ପିଲାମାନେ କାହାକୁ କୁହାଯାଏ? ଅହମ୍ମଦାବାଦ। ମାଞ୍ଚେଷ୍ଟର ମାନେ କଣ? ଇଂଲଣ୍ଡର ଗୋଟେ ମାଞ୍ଚେଷ୍ଟର ଗୋଟେ ଅଛି। ସେଠି ଅଧିକା ଲୁଗା ଆମର ବାହାରେ, ଅଧିକା ବସ୍ତ୍ର ବାହାରେ, ସେଥିପାଇଁ ଭାରତର ମାଞ୍ଚେଷ୍ଟର କଣ? ଅହମ୍ମଦାବାଦ। ଗୁଜୁରାଟର ଅହମ୍ମଦାବାଦ ତମେ ଜାଣିଥିବ ଲୁଗା କଳ। ଗୁଜରାଟର ଅହମ୍ମଦାବାଦ। ଦେଖ ଦେଇଛି ଭାରତର ସିଲିକନ ସହର। ପିଲାମାନେ କଣ କୁହାଯାଏ? ବେଙ୍ଗାଲୁରୁ କୁହାଯାଏ। ବେଙ୍ଗାଲୁରୁ କଣ? ବେଙ୍ଗାଲୁରୁ। ତାପରେ ଦେଖ ଦେଇଛି ଚିତ୍ରରେ ଖାଲି ଘର ପୂରଣ କର। ପିଲାମାନେ ସଭା ଉପରଟା ହଉଛି କଣ? ପାର୍ବତ୍ୟ ଭୂମି। ତାପରେ ଏଇଟା ହଉଛି ମାଳଭୂମି। ତାପରେ ସଭା ତଳଟା ହଉଛି କଣ? ଆମର ସମତଳ ଭୂମି। ତାପରେ ଦେଖ ଏଇଠି ଆହୁରି ଦେଇଛି ସମତଳ ଭୂମି। ତାପରେ ପିଲାମାନେ ନେକ୍ସଟ କୋଶ୍ଚିନ ଦେଇଛି କଣ? ପାର୍ଥକ୍ୟ ଦର୍ଶାଅ। ଚିରହରିତ ଅରଣ୍ୟ ଆଉ ପର୍ଣ୍ଣମୋଚୀ ଅରଣ୍ୟ। ପିଲାମାନେ ଚିରହରିତ ଅରଣ୍ୟ କଣ? ବର୍ଷ ସାରା ସବୁଜ ଅତିବୃଷ୍ଟି ଅଞ୍ଚଳ ଏବଂ ଇଏ ହଉଛି କଣ? ଶୁଷ୍କ ଋତୁରେ ପତ୍ର ଝଡା ଦେବା ଅରଣ୍ୟ। ଶୀତ ଦିନେ ମାନେ ପତ୍ର ଝଡା ଯାଆନ୍ତି। ପର୍ଣ୍ଣ ମାନେ କଣ? ପତ୍ର। ମୋଚି ମାନେ କଣ? ଝଡା ଦେଇଥାନ୍ତି। ଚିରହରିତ ମାନେ କଣ? ସଦାବେଳେ ଚିର ସବୁଜ ଦେଖାଯିବେ। ଏଇଟା କଣ? ନଣ୍ଡା ଗଛ ବା ଥୁଣ୍ଟା ଗଛ ଭଳିଆ ଦେଖାଯିବେ। ତାପରେ ୟାର ଉଦାହରଣ ଦେଇଦବ। ଏଇଠି କୋଉ ଗଛ ଦେଖାଯାଏ, ଏଠି କୋଉ ଗଛ ଦେଖାଯାଏ, ଉଦାହରଣ ଦେଇଦବ। ଏଠି ଦେଖାଯାଏ କଣ? ଆବୁଲସ, ମେହେଗାନୀ, ରବର ଇତ୍ୟାଦି। ଏଠି ଶାଳ, ପିଆଶାଳ, ଲିମ୍ବ, ବାଉଁଶ ଇତ୍ୟାଦି ଆଉ ପର୍ଣ୍ଣମୋଚୀ ଅରଣ୍ୟ ଆଉ। ଦେଖ ଦେଇଛି ସରକାରୀ ଶିଳ୍ପ ସଂସ୍ଥା ଆଉ ଘରୋଇ ଶିଳ୍ପ ସଂସ୍ଥା। ପିଲାମାନେ ସରକାରୀ ମାନେ କଣ? ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଶିଳ୍ପ ସଂସ୍ଥା। ଆଉ ଘରୋଇ ମାନେ କଣ? ପ୍ରାଇଭେଟ ଯେତେ ସବୁ ଏଜେନ୍ସି ଅଛି ଆଉ। ସରକାରୀ ମାଲିକାନାର ପରିଚାଳିତ, ଏରା ହଉଛି ବ୍ୟକ୍ତିଗତ ମାଲିକାନା। ନିଜ ଉପରେ ବ୍ୟକ୍ତିଗତ ମାଲିକ ଯିଏ। ଉଦାହରଣ କଣ? ଭାରତୀୟ ଇସ୍ପାତ ନିଗମ, ହିନ୍ଦୁସ୍ତାନ ଏରୋନଟିକ ଲିମିଟେଡ। ୟାର ଉଦାହରଣ କଣ? ଟାଟା ଲୌହ ଇସ୍ପାତ କାରଖାନା, ଟାଟା ଷ୍ଟିଲ ପ୍ଲାଣ୍ଟ, ଏଇଗୁରା ସବୁ ଆଉ। ତାପରେ ନେକ୍ସଟ କୋଶ୍ଚିନ କଣ ଦେଖିଦବା। ପରିବାହିତ ମୃତ୍ତିକା, ଅବଶିଷ୍ଟ ମୃତ୍ତିକା। ପିଲାମାନେ ପରିବାହିତ ମୃତ୍ତିକା, ଅବଶିଷ୍ଟ ମୃତ୍ତିକା କଣ? ଏରା ସବୁ କଣ? ପଟୁମାଟି କେମିତି ପରିବହନ ହୁଏ? ଦେଖ ପରିବାହିତ ମାନେ କଣ? ଶିଳା କ୍ଷୟ ହୋଇ ପ୍ରାକୃତିକ ଶିଳ୍ପ ଦ୍ଵାରା ପରିବହନ ହୋଇ ଅନ୍ୟତ୍ର ସୃଷ୍ଟି ହେଉଥିବା ମୃତ୍ତିକା ହଉଛି ପରିବାହିତ। ଅବଶିଷ୍ଟ କଣ? ଶିଳା କ୍ଷୟ ହୋଇ ସେଇ ସ୍ଥାନରେ ସଞ୍ଚିତ ହେଇକି ଯୋଉ ମୃତ୍ତିକା ରହିଯାଏ ତାହା ହଉଛି କଣ? ଅବଶିଷ୍ଟ ମୃତ୍ତିକା। ଇଏ ହଉଛି ପଟୁମାଟି। ୟାର ଉଦାହରଣ ହଉଛି କଣ? କଳା ମାଟି, ବ୍ଲାକ ସଏଲ। ଇଏ ହଉଛି କଣ? ପଟୁମାଟି ଆଉ। ତାପରେ ପିଲାମାନେ ଭୌଗୋଳିକ କାରଣ ଦର୍ଶାଅ। କାହିଁକି ଏମିତି ହୋଇଥାଏ? ଦେଖ ଦେଇଛି ମଫସଲ ଅଞ୍ଚଳରେ ବାୟୋଗ୍ୟାସ ଜାଳେଣୀ ଅଧିକ ଆଦୃତ। ପିଲାମାନେ କାହିଁକି? କମ ପୁଞ୍ଜି ଓ ପ୍ରଯୁକ୍ତି ବିଦ୍ୟାର ବ୍ୟବହାର, କାରିଗର ତଥା ପରିବାର ଲୋକ ହାତରେ ସାମଗ୍ରୀ ପ୍ରସ୍ତୁତ କରନ୍ତି, ଯଥା ମାଟି ହାଣ୍ଡି। ବୁଝିପାରିଲେ ନା ବୁଝିପାରିଲନି? ସେଥିପାଇଁ ବାୟୋଗ୍ୟାସ ଜାଳେଣୀ ଅଧିକ ଆବଶ୍ୟକ। ତା ପିଲାମାନେ ଦେଖ ଦେଇଛି, ଏଠି ଲେଖିଦବ। ତାପରେ ରାଜସ୍ଥାନର ବାଜରା ଉତ୍ପାଦନର ଅଗ୍ରଣୀ। ରାଜସ୍ଥାନରେ କାହିଁକି ବାଜରା ଉତ୍ପାଦନ ଅଧିକା କରାଯାଏ? ପିଲାମାନେ କାହିଁକି? ବାଜରା ପାଇଁ ଯୋଉ ମୃତ୍ତିକା ସେଠି ରାଜସ୍ଥାନ ଅଛି ଶୁଷ୍କ ମୃତ୍ତିକା, ବେଶୀ ଜଳ ଆବଶ୍ୟକ ହୋଇନଥାଏ। ତେଣୁକରି ରାଜସ୍ଥାନ ସେଇ ମୃତ୍ତିକା, ତେଣୁକରି ବାଜରା ପାଇଁ ଭଲ। ତାପରେ ଲୌହ ଇସ୍ପାତ ଶିଳ୍ପ ଆଧୁନିକ ଶିଳ୍ପର ମେରୁଦଣ୍ଡ। ପିଲାମାନେ କାହିଁକି? କାରଣ ଯେତେ ସବୁ ଯନ୍ତ୍ରପାତି, ଯେତେ ସବୁ ବ୍ୟବହାର, ନିତ୍ୟ ବ୍ୟବହାର ସବୁ ଲୁହାରୁ ତିଆରି ହଉଛି। ତେଣୁ ଆଧୁନିକ ଶିଳ୍ପର କଣ? ମେରୁଦଣ୍ଡ। ବିନା ଲୌହ ଇସ୍ପାତରେ କିଛି ସୃଷ୍ଟି ହେଇପାରିବ ନାହିଁ ଜିନିଷ।
तैयारी हो पार ना। देख ये गोटे गोटे स्क्रीनशॉट पिला नहीं जा ना रफ खाता पेन बस बाहर कथा सब लिखि दियो। तो जड़े कल कारखाना मालिक भाव में शिल्प दुर्घटना कमाइवाई तुम्हें नेबाकू चाहूता पदक्षेप दुई धाड़ी लिख पिलाने ये लिखाई क्लीयर कट स्क्रीन आगे विजिबल हो तो खाता लिखि दिया गोटे गोटे स्क्रीनशॉट नहीं जा तुम विचार में आजिकल ग्रामांचल लोक मैंने जो सहरा भूमिक होती दुईटी उल्लेख कर देन दुईटा ये उल्लेख करदेव लिखिदब। तापर 31 नंबर कौन दिखाई देखीद 31 नंबर कौन दिखाई तुम अंचल जैविक चाषर प्रोत्साहन निम्ते तुम चाषी मान जो सब प्रस्ताव देव से सब व्यवस्था लिख आसियो इजी क्वेश्चन अच्छी। नेक्स्ट क्वेश्चन देखिए पिलाने देख यार आंसरटा कौन लिख रासायनिक सार बदल जैविक सार खत सार प्रयोग कर रासायनिक कीटनाशक बदल प्राकृतिक जैविक कीटनाशक व्यवहार अधिक उत्पादन क्षम हम रासायनिक सार को बंद करने दरकार बुझे जनसचेतना कर प्रदत्त मानचित्र जो गोल बुला होता है शिल्पर और चतुर्भुज स्थान नाम लिख पिलाने यहाँ हूँ कौन आम कानपुर गोटे लिखाई मन देख लौह इस्पात कारखाना हूँ कौन विशाखापाटना भद्रावती गोटे लौह इस्पात शिल्प यहाँ हूँ बयन शिल्प यहाँ हूँ लौह इस्पात शिल्प पिलाने बुझिपारे आशा कर समस्त फुल फुल रही समस्त भल हम फ्री माइंड जा पिलाने बही को आउे रिविजन करदे जा कारण पिलाने गोटे कथा कह मन बोले तुम कहल पिलाने सार आम क्वेश्चन बेले बेले आसूँ बेले बेले आसूनी कौन पे आसूनी कारण देख एरा गोटे पिलाकर मैंने 70-80% निहत रूप आस गोटे तो पिला सब फुल फुल आसे तुम जिला निर्भर कै। तो भिडियो टी शेष पर्यटन देख यही मिनिमम 70-80% पिला क्वेश्चन तुम पाइज। तो थैंक यू भिडियो शेष पर्यटन देखिए अशेष अशेष धन्यवाद। समस्त परीक्षा भल हम ओडी कहीं हुआ व्यस्त कहीं हुआ नर्माल परीक्षा को जावा कथा बहीटा को पिला पढ़ी सार।